बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी लहू मा फिस समावाति व मा फिल अर्दि व लहुल हम्दु फिल आखिरति व हुवल हकीमुल खबीर। सभु साराह उन्ही अल्लाह लाइ आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जी हर शइ जो मालिक आहे ऐं आख़िरत में बि साराह उन्ही लाइ आहे। हू दानाव ऐं हर ॻाल्हि ॼाणंदड़ आहे। यअलमु मा यलिजु फिल अर्दि व मा यख़रुजु मिन्हा व मा यंज़िलु मिनस समाइ व मा यअरुजु फीहा व हुवर रहीमुल गफूर। जेकी ज़मीन में अंदरि वञे थो ऐं जेकी मंझाउसि निकिरे थो ऐं जेकी आसमान मां लहे थो ऐं जेको मंझिसि चढ़े थो, इहो सभु कुझु हू ॼाणे थो। हू रहम कंदड़ ऐं बख़्शणहार आहे। وقال الذين كفروا لا تأتينا الساعة قل بلى وربي لتأتينكم عالم الغيب لا يعزب عنه مثقال ذرة في السماوات ولا في الأرض ولا أصغر من ذلك ولا أكبر إلا في كتاب مبين। इनकार कंदड़ चवनि था त भला क़यामत असां ते छो नथी अचे। चवीन, कसम आहे मुंहिंजे ग़ैब ॼाणंदड़ पालणहार जो त इहा तव्हां ते ज़रूरु ईंदी। हुन खां का ज़रड़ीअ जेतिरी शइ बि न की आसमाननि में लिखल आहे ऐं न ज़मीन में, न की ज़रड़े खां नंढी ऐं न इन खां वॾी। सभु कुझु हिकिड़े पधरे किताब में लिखियलु आहे। ليجزي الذين آمنوا وعملوا الصالحات أولئك لهم مغفرة ورزق كريم। ऐं इहा क़यामत इन लाइ ईंदी त जीअं हू उन्हनि माण्हुनि खे अजूरा ॾिए जिन ईमान आंदो आहे ऐं नेक अमल कंदा रहिया आहिनि। उन्हनि लाइ माफ़ी आहे ऐं मानाइतो रिज़्क़ आहे। والذين سعوا في آياتنا معاجزين أولئك لهم عذاب من رجز أليم। ऐं जिन माण्हुनि असांजे आयतुनि खे घटि करण लाइ पाण पितोड़ियो आहे, तिन लाइ निहायत बुछड़े क़िस्म जो दर्दनाक अज़ाब आहे। ويرى الذين أوتوا العلم الذي أنزل إليك من ربك هو الحق ويهدي إلى صراط العزيز الحميد। ऐं नबी इल्म वारा ॼाणनि था त जेको तुंहिंजे रब वटां तो ते नाज़िल कयो वियो आहे सो बिल्कुलु हक़ आहे ऐं उन्हीअ ज़बरदस्त ऐं पंहिंजो पाण ई साराहियल अल्लाह जो रस्तो ॾेखारे थो। وقال الذين كفروا هل ندلكم على رجل ينبئكم إذا مزقتم كل ممزق إنكم لفي خلق جديد। हक़ जा इनकारी माण्हुनि खे चवनि था तव्हांखे ॿुधायूं उहो माण्हू जेको तव्हांखे ख़बर थो ॾिए त जॾहिं तव्हांजा जिस्म ज़र्रा पुर्ज़ा थी कख प न थी वेंदा त वरी तव्हां वराए नएं सिर पैदा कया वेंदव। أفترى على الله كذبا أم به جنة بل الذين لا يؤمنون بالآخرة في العذاب والضلال البعيد। पतो नाहे त उहो माण्हू अल्लाह ते पाण ठाहे कूड़ थो हणे या वरी चरियाई थी पई अथसि। न बल्कि जेकी माण्हू आख़िरत खे नथा मञीनि उहे अज़ाब भोगण वारा आहिनि ऐं गुमराहीअ में तमामु परे वञी पिया आहिनि। أفلم يروا إلى ما بين أيديهم وما خلفهم من السماء والأرض إن نشأ نخسف بهم الأرض أو نسقط عليهم كسفا من السماء إن في ذلك لآية لكل عبد منيب। भला उन्हनि करे आसमान ऐं ज़मीन खे न ॾिठो आहे छा जेकी खेनि अॻियां तोड़े पोयां वकोड़ियो बीठा आहिनि। असां चाहियूं त खेनि ज़मीन में ॻहाए छॾियूं या आसमान जा के टुकड़ा मथिन केराए विझूं। हक़ीक़त में इन में हिकु निशानी आहे हर उन्हीअ बाने लाइ जेको अल्लाह ॾांहुं रुजू करण वारो आहे। ولقد آتينا داود منا فضلا يا جبال أوبي معه والطير وألنا له الحديد। असां दाऊद खे पाण वटां वॾो फज़ुल अता कयो हो। असां हुकुम ॾिनो त ऐं जबलो साणस गॾिजी सुर मिलाईंदा करियो ऐं अहिड़ो ई हुकुम ॾिनोसीं पखियुनि खे बि। असां इन लाइ लोह खे नरम करे छॾियो।
أن اعمل سابغات وقدر في السرد واعملوا صالحا إني بما تعملون بصير. इहा हिदायत ॾेई त ज़िरहूं ठाह ऐं संदन कड़ियुनि जी माप पूरी रख ऐं ऐं दाऊद जी औलाद चङा अमल करियो जेके बि तव्हां करियो था मां उनखे ॾिसां पियो. ولسليمان الريح غدوها شهر ورواحها شهر وأسلنا له عين القطر ومن الجن من يعمل بين يديه بإذن ربه ومن يزغ منهم عن أمرنا نذقه من عذاب السعير. ऐं सुलेमान लाइ असां हवा खे ताबे बणाए छॾियो. सुबुह जो उन जो घुलण बि 1 महीने जे पंध जेतिरो ऐं शाम जे वक़्तु बि उन जो घुलण 1 महीने जे पंध ताईं. असां इन लाइ रिजियल ट्रामे जो चश्मो वहाए छॾियो ऐं अहिड़ा जिन संदसि कब्ज़े में ॾिनासूं जेकी पंहिंजे रब जे हुकुम सां संदसि आॾो कमु कंदा हुआ. उन्हनि मां जेको असांजे हुकुम खां कंधु कढाईंदो हो तंहिंखे असां बाहि जे अज़ाब जो मज़ो चखाईंदा हुआसूं. يعملون له ما يشاء من محاريب وتماثيل وجفان كالجواب وقدور الراسيات اعملوا آل داود شكرا وقليل من عبادي الشكور. ऐं हू उन लाइ जोड़ींदा हुआ जेको हू चाहींदो हो. ऊचियूं महल माड़ियूं, मूर्तूं, वॾा वॾा हौज़न जेॾा थाल ऐं पंहिंजी जाइ तां न हटंदड़ गौरियूं देगूं. ऐं दाऊद जी औलाद अमल करियो शुक्रगुज़ार थी मुंहिंजनि ॿाननि मां थोरा ई शुक्र कंदा आहिनि. فلما قضينا عليه الموت ما دلهم على موته إلا دابة الأرض تأكل من سأته فلما خر تبينت الجن أن لو كانوا يعلمون الغيب ما لبثوا في العذاب المهين. पोइ जॾहिं सुलेमान ते असां मौत जो फ़ैसिलो लागू कयो त जिन्हनि खे संदसि मौत जी ख़बर ॾियण वारी शइ उॾोही हुई जंहिं संदसि लठ खे खाधो. पोइ जॾहिं सुलेमान किरी पियो त जिन्हनि ते इहा ॻाल्हि खुली पई त जेकॾहिं हू ग़ैब ॼाणंदा हुजनि हा त इन्हीअ ज़िलत वारे अज़ाब में न पिया हुजनि हा. لقد كان لسبإ في مسكنهم آية جنتان عن يمين وشمال كلوا من رزق ربكم واشكروا له بلدة طيبة ورب غفور. सबा लाइ संदन ठिकाणे में आई हिकिड़ी निशानी मौजूद हुई. 2 बाग साॼे ऐं खाॿे पासे खां. खाओ पंहिंजे रब जो रिज़्क़ ऐं शुक्रानो अदा करियो. उन जो मुल्क आहे ॾाढो भलो ऐं रब अथव बख़्शणहार. فأعرضوا فأرسلنا عليهم سيل العرم وبدلناهم بجنتين ذواتي أكل خمط وأثل وشيء من سدر قليل. पर हुननि पुठी ॾिनी. पोइ त असां मथनि बंद भञी छॾींदड़ ॿोॾ मोकिली ऐं अॻियनि 2 बागनि बदिरां खेनि 2 ॿिया बाग ॾिना जिन में कौड़ा कसारा मेवा लयूं लाणियूं हुयूं ऐं के चंद ॿेरियूं. ذلك جزيناهم بما كفروا وهل نجازي إلا الكفور. इहो हो बदिलो संदन कुफर जो जेको असां खेनि ॾिनो ऐं अहिड़ो बदिलो नाशुक्रे इंसान खां सवाइ असां कंहिं ॿिए खे न ॾींदा आहियूं. وجعلنا بينهم وبين القرى التي باركنا فيها قرى ظاهرة وقدرنا فيها السير سيروا فيها ليالي وأياما آمنين. ऐं असां उन्हनि जे ऐं संदन ॻोठनि जे विच में जिन में असां बरकत विधी हुई परे खां ई नज़र ईंदड़ बसंदियूं आबाद कयूं हुयूं ऐं मंझंदि सफ़र जा मुफ़ासिला हिकु अंदाज़े मुताबिक़ रखिया हुआ. घुमंदा फिरंदा वतो उन्हनि रस्तनि ते राति ॾींहं बिल्कुलु अमन अमान सां. فقالوا ربنا باعد بين أسفارنا وظلموا أنفسهم فجعلناهم أحاديث ومزقناهم كل ممزق إن في ذلك لآيات لكل صبار شكور. पर उन्हनि चयो त असांजा रब असांजे सफ़रनि जा मुफ़ासिला डिघा करे छॾ. उन्हनि पंहिंजे मथां पाण ज़ुल्म कयो. पोइ असां खेनि कहाणियूं बणाए छॾियो ऐं सफ़ा कणो कणो करे छॾियोसीं. बेशक इन्हीअ में निशानियूं आहिनि हर उन माण्हूअ लाइ जेको सब्र वारो
ऐं शुक्र कंदड़ हुजे। ولقد صدق عليهم إبليس ظنه فاتبعوه إلا فريقا من المؤمنين. उन्हनि जे बारे में इब्लीस पंहिंजो अंदाज़ो सही लधो जो हू संदसि कढ लॻा सवाइ हिकिड़े थोरे टोले जे जेकी मोमिन हुआ। وما كان له عليهم من سلطان إلا لنعلم من يؤمن بالآخرة ممن هو منها في شك وربك على كل شيء حفيظ. इब्लीस खे उन्हनि जे मथां को ज़ोर कोन हो, बाक़ी इहो इन करे थियो जो असांखे ॾिसणो हो त केरु आहे आख़िरत खे मञण वारो ऐं केरु आहे इन बाबति शक में पियल। तुंहिंजो रब हर शइ ते नज़र रखंदड़ आहे। قل ادعوا الذين زعمتم من دون الله لا يملكون مثقال ذرة في السماوات ولا في الأرض وما لهم فيهما من شرك وما له منهم من ظهير. चओ त सॼे ॾिसो उन्हनि माबूदनि खे जिन खे अल्लाह जे बदिरां तव्हां माबूद सम्झियो वेठा आहियो। हू न की आसमाननि में कंहिं ज़रे जेतिरी शइ जा मालिक आहिनि ऐं न ज़मीन में, न वरी हू आसमान ऐं ज़मीन जी मिल्कियत में को भाईवार आहिनि। इन्हनि मां को अल्लाह जो ॿांह ॿेली बि नाहे। ولا تنفع الشفاعة عنده إلا لمن أذن له حتى إذا فزع عن قلوبهم قالوا ماذا قال ربكم قالوا الحق وهو العلي الكبير. ऐं अल्लाह वटि का सिफारिश बि कंहिंखे फ़ाइदो नथी ॾेई सघे सवाइ उन शख़्स जे जंहिं लाइ सिफारिश करण जी अल्लाह इजाज़त ॾिनी हुजे। तव्हांजो जॾहिं माण्हुनि जे दिलनि जी मूंझ लही वेंदी त हू सिफारिश करण वारनि खां पुछंदा त तव्हांजे रब कहिड़ी वरंदी ॾिनी? चवंदा त वरंदी सही मिली ऐं हू मथाहूं ऐं वॾो आहे। قل من يرزقكم من السماوات والأرض قل الله وإنا أو إياكم لعلى هدى أو في ضلال مبين. पुछीन त केरु थो तव्हांखे आसमाननि ऐं ज़मीन मंझां रिज़्क़ रसाए? चओ अल्लाह। हाणे त पक ई पक असां मां ऐं तव्हां मां ज़रूरु को हिकिड़ो ई या त हिदायत ते आहे या पधरी गुमराही में पियल आहे। قل لا تسألون عما أجرمنا ولا نسأل عما تعملون. चवीन त जेकी ॾोह असां कया आहिनि तिन जो पुछाणो तव्हां खां न थींदो ऐं न वरी असां खां तव्हांजे अमलनि बाबति का पुछा ॻाछा थींदी। قل يجمع بيننا ربنا ثم يفتح بيننا بالحق وهو الفتاح العليم. चवीन त असांजो रब असां सभिनी खे गॾु कंदो पोइ असांजे विच में हक़ मुताबिक़ फ़ैसिलो करे छॾींदो। हू ज़बरदस्त निबेरो कंदड़ आहे जेको सभु कुझु ॼाणे थो। قل أروني الذين ألحقتم به شركاء كلا بل هو الله العزيز الحكيم. चवीन त मूंखे ॾेखारियो त उहे आहिनि केरु जिन खे हिन सां शरीक बणाए छॾियो अथव। हरगिज़ न, ज़बरदस्त ऐं दानाव त फ़क़ति उहो अल्लाह ई आहे। وما أرسلناك إلا كافة للناس بشيرا ونذيرا ولكن أكثر الناس لا يعلمون. ऐं असां तोखे सभिनी इंसाननि लाइ ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ड्रेजारींदड़ करे मोकिलियो आहे पर घणा माण्हू नथा ॼाणनि। ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين. ही माण्हू तोखे चवनि था त इहो वाइदो कॾहिं पूरो थींदो जेकॾहिं तव्हां सचा आहियो। قل لكم ميعاد يوم لا تستأخرون عنه ساعة ولا تستقدمون. चओ तव्हां लाइ हिकु अहिड़े ॾींहं जो मियाद मुक़ररु आहे जंहिंजे अचण में न की पल बराबरि का देरि विझी सघो था ऐं न उनखे घड़ी खनि अॻे आणे सघो था। وقال الذين كفروا لن نؤمن بهذا القرآن ولا بالذي بين يديه ولو ترى إذ الظالمون موقوفون عند ربهم يرجع بعضهم إلى بعض القول يقول الذين استضعفوا للذين استكبروا
يقول الذين استضعفوا للذين استكبروا لولا أنتم لكنا مؤمنين ही काफ़र चवनि था त असां कॾहिं बि हिन क़ुर खे न मञीदासूं ऐं न की इन खां अॻु आयल कंहिं किताब खे मञीदासूं। जेकर तूं ॾिसी वठी इन्हनि जी हालति जॾहिं उहे ज़ालिम पंहिंजे रब आॾो आणे बीहारियल हूंदा, तंहिं वक़्तु उहे पिया हिक ॿिए ते इल्ज़ाम हणंदा। जेके माण्हू दुनिया में हीणा बणाए रखिया विया हुआ, उहे वॾाई कंदड़नि खे चवंदा त जेकॾहिं तव्हां न हुजो हा त असां मोमिन हुजूं हा। قال الذين استكبروا للذين استضعفوا أنحن صددناكم عن الهدى بعد إذ جاءكم بل كنتم مجرمين उहे वॾाई कंदड़ उन्हनि हीणनि माण्हुनि खे वराणी ॾींदा, छा असां तव्हांखे उन हिदायत खां रोकियो हो जेका तव्हां वटि आई हुई? न, बल्कि तव्हां पाण ई ॾोहारी हुआ। وقال الذين استضعفوا للذين استكبروا بل مكر الليل والنهار إذ تأمروننا أن نكفر بالله ونجعل له أندادا وأسروا الندامة لما رأوا العذاب وجعلنا الأغلال في أعناق الذين كفروا هل يجزون إلا ما كانوا يعملون उहे हीणा माण्हू उन्हनि वॾाई कंदड़नि खे चवंदा त असुल ॻाल्हि इहा आहे त इहो त राति ॾींहं जो पथेरियल मकर हो। जॾहिं तव्हां असांखे चवंदा हुयो त असां अल्लाह सां कुफ़ुर करियूं ऐं ॿियनि खे उन जो शरीक बणायूं, नेठि जॾहिं हू अज़ाब ॾिसंदा त अंदर में पछताईंदा ऐं असां उन्हनि काफ़रनि जे ॻिचुनि में ॻट विझी छॾींदासूं। भला माण्हुनि खे संदन अमलनि खां सवाइ बि को ॿियो बदिलो मिलंदो आहे छा? وما أرسلنا في قرية من نذير إلا قال مترفوها إنا بما أرسلتم به كافرون कॾहिं बि ईअं न थियो आहे त असां कंहिं आबादीअ में को ख़बरदार करण वारो मोकिलियो हुजे ऐं उन ॻोठ जे आसूदनि माण्हुनि ईअं न चयो हुजे त जेको पैगाम तव्हां आंदो आहे असां उन खे नथा मञूं। وقالوا نحن أكثر أموالا وأولادا وما نحن بمعذبين उन्हनि सदाईं इहो ई चयो आहे त असां तव्हां खां वधीक माल मिल्कियत ऐं औलाद वारा आहियूं ऐं असां सज़ा भोगण वारा आहियूं ई कोन। قل إن ربي يبسط الرزق لمن يشاء ويقدر ولكن أكثر الناس لا يعلمون ऐं नबी चवीन त मुंहिंजो रब जंहिंखे वणेसि रिज़्क़ कुशादो ॾिए थो ऐं जंहिंखे वणेसि तंग ॾिए थो, पर अक्सर माण्हू नथा ॼाणनि। وما أموالكم ولا أولادكم بالتي تقربكم عندنا زلفى إلا من آمن وعمل صالحا فأولئك لهم جزاء الضعف بما عملوا وهم في الغرفات آمنون इहा का तव्हांजी दौलत या औलाद न आहे जेका तव्हांखे असांजे वेझो कंदी हुजे, पर जेकी ईमान आणींदा ऐं नेक अमल कंदा उहे माण्हू आहिनि जिन लाइ संदन अमलनि जो ॿीणो अजूरो आहे ऐं हू ऊचिन माड़ियुनि में अमन सां रहंदा। والذين يسعون في آياتنا معاجزين أولئك في العذاب محضرون ऐं जेकी माण्हू असांजे आयतुनि खे हेठाऊं करण लाइ डुक डोड़ था कनि त उहे अज़ाब में फाथल हूंदा। قل إن ربي يبسط الرزق لمن يشاء من عباده ويقدر له وما أنفقتم من شيء فهو يخلفه وهو خير الرازقين ऐं नबी चवीन त बेशक मुंहिंजो रब पंहिंजनि बंदनि मां जंहिं लाइ चाहे थो रिज़्क़ कुशादो ॾिए थो ऐं जंहिंखे घुरे थो तंग ॾिए थो। जेको तव्हां ख़र्च करियो था उन जी जाइ ते उहो ई तव्हांखे वराए ॿियो ॾिए थो। उहो भले में भलो राज़िक़ आहे। ويوم يحشرهم جميعا ثم يقول للملائكة أهؤلاء إياكم كانوا يعبدون ऐं जंहिं ॾींहुं हू
सभिनी इंसाननि खे मेड़े गॾु कंदो त मलाइकनि खां पुछंदो त छा इहे हुआ जेकी तव्हांजी पूॼा कंदा हुआ? قالوا سبحانك أنت ولينا من دونهم بل كانوا يعبدون الجن أكثرهم بهم مؤمنون. त हू जवाब में चवंदा त पाक आहे तुंहिंजी ज़ात, असांजो वास्तो त तोसां आहे ऐं न इन्हनि माण्हुनि सां। इहे असांजी न पर जिन्हनि जी पूॼा कंदा हुआ। इन्हनि मां घणनि इन्हनि ते ईमान आंदो हो। فاليوم لا يملك بعضكم لبعض نفعا ولا ضرا ونقول للذين ظلموا ذوقوا عذاب النار التي كنتم بها تكذبون. अॼु त तव्हां मां को कंहिंखे न की नफ़ो थो पहुचाए सघे ऐं न वरी नुक़सान, ऐं ज़ालिमनि खे असां चवंदासूं त हाणे चखो मज़ो जहन्नुम जे अज़ाब जो जंहिंखे तव्हां कूड़ भाईंदा हुआ। وإذا تتلى عليهم آياتنا بينات قالوا ما هذا إلا رجل يريد أن يصدكم عما كان يعبد آباؤكم وقالوا ما هذا إلا إفك مفترى وقال الذين كفروا للحق لما جاءهم إن هذا إلا سحر مبين. उन्हनि माण्हुनि खे जॾहिं असांजो चिटियूं आयतूं ॿुधायूं वञनि थियूं त उहे चवनि था त हीउ शख़्स त फ़क़ति इहो ई थो चाहे त तव्हांखे उन्हनि माबूदनि खां फेराए छॾे जिन जी पूॼा तव्हांजा अब्बा ॾाॾा कंदा आया आहिनि, ऐं पिणु चवनि था त हीउ रुॻो कूड़ जो ठाह ठाहियल आहे। उन्हनि काफ़रनि जे अॻियां जॾहिं हक़ अची वियो त चई ॾिनऊं त इहो त खुलियो खुलायो जादू आहे। وما آتيناهم من كتب يدرسونها وما أرسلنا إليهم قبلك من نذير. हालांकि न असां उन्हनि माण्हुनि खे अॻु को किताब ॾिनो हो जो खणी उनखे पढ़ंदा हुजनि, ऐं न तोखां अॻु उन्हनि ॾे को ॾिॼारींदड़ ई मोकिलियो हो। وكذب الذين من قبلهم وما بلغوا معشار ما آتيناهم فكذبوا رسلي فكيف كان نكير. उन्हनि खां अॻु थी गुज़िरियल माण्हुनि बि त कूड़ो सॼो हो। जेके कुझु असां उन्हनि खे ॾिनो हो तंहिंजी ॾहीं पतीअ खे बि ही न पहुता आहिनि, पर पोइ जॾहिं मुंहिंजे रसूलनि खे कूड़ो सॼाऊं त पोइ मुंहिंजी सज़ा बि कहिड़ी न सख़्त हुई। قل إنما أعظكم بواحدة أن تقوموا لله مثنى وفرادا ثم تتفكروا ما بصاحبكم من جنة إن هو إلا نذير لكم بين يدي عذاب شديد. ऐं नबी चवीन त मां तव्हांखे रुॻो हिकिड़ी नसीहत थो करियां त अल्लाह जे वास्ते ॿ गॾिजी या हिकु थी दिमाग़ हलायो ऐं सोचियो त तव्हांजी संगतीअ में भला चरियाइप जी कहिड़ी ॻाल्हि आहे। हू त हिकिड़े सख़्त अज़ाब जे अचण खां अॻुवाट ई तव्हांखे ख़बरदार कंदड़ आहे। قل ما سألتكم من أجر فهو لكم إن أجري إلا على الله وهو على كل شيء شهيد. चवीन त जेकॾहिं मां तव्हां खां को अजूरो घुरियो आहे त इहो तव्हांखे ई निभा हुजे। मुंहिंजो अजुर त अल्लाह ते आहे ऐं हू हर शइ ते शाहिद आहे। قل إن ربي يقذف بالحق علام الغيوب. चवीन त मुंहिंजो रब सची वही थो नाज़िल फरमाए ऐं हू सभिनी ॻुझुनि हक़ीक़तनि जो ॼाणंदड़ आहे। قل جاء الحق وما يبدئ الباطل وما يعيد. चवीन त हक़ अची वियो, हाणे बातिल न की मुंहुं कढंदो ऐं न मोटी ईंदो। قل إن ضللت فإنما أضل على نفسي وإن اهتديت فبما يوحي إلي ربي إنه سميع قريب. चवीन त जेकॾहिं मां गुमराह थी वियो आहियां त मुंहिंजी गुमराही जो बार मूं ते आहे, ऐं जेकॾहिं मां हिदायत ते आहियां त पोइ इहो उन ई वहीअ जे करे ई आहियां जेको मुंहिंजो रब मूं ते नाज़िल करे थो। हू सभु कुझु ॿुधंदड़ ऐं वेझो आहे। ولو ترى إذ فزعوا فلا فوت وأخذوا من مكان قريب. जेकर तूं खेनि उन वक़्तु ॾिसी जॾहिं हू वाइड़ा थिया हेॾे होॾे भॼंदा ऐं केॾांहुं बची न वञी सघंदा, पर वेझो ई पकड़िजी पवंदा।
وقالوا آمنا به وأنى لهم التناوش من مكان بعيد. उन वक़्तु चवंदा त असां मथियुसि ईमान आंदो, हाणे भला किथां थी हथ अचेनि उहा शइ जेका वञी तमामु परे निकिती आहे. وقد كفروا به من قبل ويقذفون بالغيب من مكان بعيد. हिन खां अॻु उहे कुफुर करे चुका हुआ ऐं ॾोराहे हंध खां अणॾिठो गुमान कंदा हुआ. وحيل بينهم وبين ما يشتهون كما فعل بأشياعهم من قبل إنهم كانوا في شك مريب. उन वक़्तु उहे जंहिं शइ जी तमन्ना कंदा रहिया उन खां महरूम कया विया, जीअं जो खाउन अॻु थी गुज़िरियल संदन तरीक़े वारनि सां थियो हो, छो त उहे ॾाढे शक में पियल हुआ.